बसमिलीम अल्लाम डियर स्टूडेंट्स आई एम यूअर क्लास टीचर ऑफ क्लास सेवेंथ नईम अहमद एच एस टी एच एम खोजा जी पी आई स्कूल नवाब शाह एज़ यू नो दैट बिकॉज ऑफ़ करोना वायरस आई एम अनेबल टू गिव यू लेक्चर्स फिजिकली सो दैट्स वाई आई एम स्टार्टिंग माई ऑनलाइन क्लासेस सो दिस इज़ माई First online class. I hope you will cooperate with me so that we will continue our studies. As you know, we have already covered this lesson in our regular class. Now open your English textbook, unit number one, page number five, exercise number one. Hanema. एक्सरसाइज नंबर एक स्टार्ट क्या करागिर्द चंगी तरह बुधजो ए चंगी तरह ओक्स्ट बुक में रीड द टेक्स्ट एंड मेजली फॉलोइंग टाइटल्स विद द थ्री सैक्शंस ऑफ द स्टोरी वन टाइटल इज एक्स्ट्रा सबक पढ़ो आखणी के ट हेटिया उन्वान मिलायानवान इजाफी हैसरसाइज जस्सा एयर पॉलुशन पॉलुशन फ्री इन्वायरमेंट सोशल हजर्ट ए टास्क कंप्लीटेड तुम्हारा एक्सरसाइज में जो सबक जा, जो जो पे सबक पढ़ियों उन में कैन वी डू समथिंग कुछ करे सकूं था कर सकता पे एयर पॉलुशन हिस्सो इोाणो है तो फर्स्ट पार्ट में हो इन आनेजा टोटल टे हिस्सा एक्ो बो पॉलुशन फ्री इन्वामेंट बे पार्ट में आए सोशल हेजर्ट इोजो है लफ्ज़ एक्स्ट्रा है ए टास्क कंप्लीटेड थर्ड पार्ट में आहे हो सबक जे हाने हिन में जेको एक्स्ट्रा जेको लफ़्ज़ु ॾिनो वियो आहे सोशल हेज़र्ड दिस टाइटल इज़ एक्स्ट्रा इहो टाइटल जेको आहे एक्स्ट्रा आहे माना इहो वधीक सबक़ में आहे ई कोन इहो इन जो एंसर थींदो ऐं आऊं किताब में तव्हांखे ॿुधायां थो त हिन किताब खे ॾिसी करे जहां इन तस्वीर आं मोक्या चंगी तरह दिखो इनके एक्सरसाइज के फेर कॉपिए कजो हाँ तेज नंबर खोलो एक्सरसाइज नंबर टू मैच द वर्ड्स विद दियर मीनिंग्स दिस सेक्शन इन वुच द वर्ड कैन बी फाउंड इज़ गिवन इन द ब्रेकेट्स

ॾिंघनि में ॾिनल आहे मिसाल खे साम्हूं रखंदे जवाबनि जे खाने में जवाबु लिखो पहिरियों तव्हां लाइ कयो वियो आहे हाणे हिन में हिकिड़ो जेको किताब में मिसाल ॾिनो वियो आहे नम्बर पहिरियों आहे हिन में छा आहे त सभ खां पहिरीं हिन में हर ॿारहं टोटल लफ़्ज़ आहिनि ऐं हर हिसे जो हिन में नंबर बि ॾिनो वियो आहे ब्रैकेट में टोटल सबक़ जा टे हिसा आहिनि उनमें हर हिस्से जो नंबर ॾिनो वियो आहे हिन में टोटल ॿारहं लफ़्ज़ ॾिनल आहिनि ऐं हर कंहिंजी अलॻि अलॻि माना ॾिनी वई आहे नंबर पहिरें जो किताब में पाण मिसाल ॾिनो वियो आहे जीअं नंबर वन आहे माना पुर्जोश हाणे इन जो जेको जवाबु ॾिनो वियो आहे वन जी पहिरें नंबर जो जेको आहे हिते टोटल ॾिनल ए बी सी डी ई एफ जी एच आई जे के एल हाणे इहे जेके जवाब ॾिना विया आहिनि हिते हाणे इहे ई जवाब असां चूंडे करे वर्ड्स जिथे लिखियलु आहे वरी मीनिंग लिखियलु आहे वरी एंसर्स लिखियलु आहे असां एंसर्स में मां तव्हांखे हिकिड़ी कापी फ़ोटू कॉपी करे पंहिंजे पेज ते रखां थो ऐं तव्हां हिन जा जवाब ॾिसिजो ऐं तमामु सवलान तव्हांखे माना लिखायल आहे उनजी हर लफ़्ज़नि जी माना लिखायल आहे किताब में ऐं तव्हांखे आऊं इहो सम्झाईंदुसि त कीअं एंथियोसेस्टिक नंबर वन जेको आहे इहो नंबर वन में आहे किताब जे नंबर पहिरें हिसे में आहे हाणे यूनिट जेको पहिरियों आहे उनजे पहिरें हिसे में आहे नंबर हाणे असां छा कयूं वन जी हिन पाण जवाबु ॾिनो आहे हा नंबर टू आ सोशल कम्पियंस बे हा सोशल कम्पियंस मान समाजी मुहिम हा इज माना वरी असि कढ़ टू जो जे आ बे नंबर जो जे जवाब एक्टिविटीज टू मेक पीपुल अवेयर अबाउट समथिंग इन माना है सोशल माने समाजी समाज माना माण्हू एक्टिविटीज़ माना मशगुलनि में हिसो वठनि कुझु करण जे लाइ सुजाॻी करण जे लाइ इन जो जवाबु हिते लिखियो पियो आहे टोटल जवाब मूं साम्हूं हिते लिखी छॾिया आहिनि जेके तव्हां फेर कॉपीअ में पाण कजो हाणे तव्हां पेज नंबर सत किताब जो खोलियो एक्सरसाइज़ नंबर थ्री यूज़ एट लीस्ट फाइव वर्ड्स फ्रॉम द वर्ड्स कालम अबव इन यूअर ओन सेंटेंसेस राइट दीज़ सेंटेंसेस इन यूअर नोटबुक त मथां जेके कालमनि में लफ़्ज़ आहिनि उन्हनि मां के बि पंज लफ़्ज़ खणो ऐं पंहिंजे जुमिलनि में कमु आणियो हाणे इहो जेके जुमिला आहिनि आउं तव्हांखे पंहिंजे पेज ते रखां थो इन जो जवाब तव्हां उते ई ॾिसी करे इहे लफ़्ज़ ए उन जुमलान ज लफ्ज इस्तेमाल जुमले में उ टोटल लफ्ज़ पंजन पंजन के बारे में इन्ह ये पंज ही जुमला आं ते मोकिल तो सुफो नंबर सागे ही सत्त खोल एक्सरसाइज नंबर चार क्या रीड द टेक्स्ट एंड टिक दी फॉलोइंग सेंटेंसिस इफ दे आर ट्रू

इन्हनि ॾहनि खे असीं पढ़ंदासूं वरी उन्हनि खे किताब में जेको मूं तव्हांखे पढ़ायो आहे अॻ में उन खे ॾिसी करे हिन खे असां भरींदासूं मूं हिन खे पंहिंजे पेज ते रखी छॾियो आहे पर मां थोरो वरी बि तव्हांखे ॿुधाइणु चाहियां थो त महिरबानी करे प्यारा शागिर्दु हिनखे चङी तरह पढ़िजो ऐं वरी टिक या क्रॉस जो निशान लॻाइजो जीअं मिसाल तौरु अली डिड नॉट वांट टू गो टू स्कूल एंड मीट एवरी वन माना हली न पियो चाहे स्कूल वञणु कंहिंसां बि मिलण जे लाइ हाणे इहो ग़लति आहे तव्हांखे ख़बर आहे त जिन बि शागिर्दनि इहो सबक़ु सही नमूने सां पढ़ियो हूंदो ॿुधो हूंदो त उनखे माना सॼी ख़बर ॼाण हूंदी ऐं यकदमि उहो शागिर्दु पाण जवाबु ॾेई सघे थो ऐं महिरबानी करे हिनखे मां पंहिंजी पेज ते रखां थो सभिनी जे साम्हूं जेका एक्सरसाइज़ मूं रखी आहे महिरबानी करे टिक जा बि निशान लॻियल आहिनि जे गाल समझ में न अचे तो स्कूल में अची कर रखा तो उन्हें में तझा सो आखिर में मा यो तो बुझा तो इन सौ रुपये वो एक रजिस्टर वो जो तेर करो स्कूल में सूमर के ऊँह अचे कर चेक मेहरबानी थी थैंक यू